देखिए, आज चीफ मिनिस्टर साहब का राब्ता हुआ और कल कैबिनेट ने ये कंसेंसस के साथ प्रोटेस्ट भी किया और मुतालबा भी किया कि इस नोटिफिकेशन को फिलफौर ख़त्म किया जाए और आज वज़ीर-ए-आज़म साहब ने यकीन दिलाया है कि इस नोटिफिकेशन को हम सस्पेंड कर रहे हैं और सीएम साहब की आज उनसे बात हुई, तो इंशाअल्लाह ताला इस जो गैर कानूनी एक्ट के ख़िलाफ़, वाटर अकॉर्ड के स्पिरिट के ख़िलाफ़ जो डिसीजन है अपॉइंट करने वाला चेयरमैन को, तो आज वज़ीर-ए-आज़म साहब ने यकीन दिलाया कि इसको सस्पेंड कर देंगे। कालाबाग डैम हामी ज़फ़र महमूद खे सां चेयरमैन करण ते सिंध जे ख़दशनि जो वज़ीर-ए-आज़म नोटिस वठी छॾियो। शहबाज शरीफ ऐं वॾे वज़ीर माद अली शाह विच में राब्तो। आबपाशी खाते जे सूबाई वज़ीर ॼाम ख़ान शोरू जो चवणु आहे त वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ज़फ़र महमूद जे सां चेयरमैन तौर मुक़ररी जो नोटिफिकेशन वापसि वठण जी ख़ातिरी कराई आहे। वज़ीर-ए-आज़म सिंध हुकूमत जे मौक़िफ़ खे तस्लीम कयो आहे त इरसा चेयरमैन जी मुक़ररी रोटेशन जी बुनियाद ते सूबनि जे मेंबरनि मां थींदी। इस वक्त वफाकी हुकूमत ने जमहूरी तरीका तो ये था कि उसको नेशनल असम्बली में ले जाते, उसको सेनेट में ले जाते। अगर एक्ट पास होता और उस पर ज़रूर पाकिस्तान पीपल्स पार्टी के मेम्बरान अपना राय का इजहार करते और मेरा ख्याल है कि ये एक्ट पास नहीं होता असम्बली से, नेशनल असम्बली से। इस वक्त जो साहब उन्होंने अपॉइंट किए हैं वो वापडा के चेयरमैन रह चुके हैं। उन्होंने एक किताब लिखी है एक कंट्रोवर्शियल प्रोजेक्ट के ऊपर, एक ऐसा प्रोजेक्ट जिसको 3 सूबों की असेंबलियां रिजेक्ट कर चुकी हैं और इस शख्स ने उस कंट्रोवर्शियल प्रोजेक्ट की हिमायत में, क्या नाम है उस प्रोजेक्ट? कालाबाग डैम। भाई मतलब क्या, मतलब मैं कोई छुपा नहीं रहा, ज़फ़र महमूद नाम है बंदे का। मियाँ शहबाज शरीफ साहब ने ऑर्डर किया है। इस पर शदीद एहतजाज सिंध हुकूमत का है। जैसे मैंने कहा, मैं प्राइम मिनिस्टर साहब से बात भी करूँगा। हमने अपनी जो नेशनल असम्बली में कल जाम खान शोरो साहब ने नेशनल असम्बली में हमारी जो पार्लियामेंट्री पार्टी है उसको भी आगाह किया है। नेशनल असम्बली में भी कल इस पर बात हुई है और ये किसी भी सूरत हमें काबिल कबूल नहीं है। सिंध जे वॾे वज़ीर इरसा चेयरमैन जी मुक़ररी रद्द करे छॾी। सैद मुराद अली शाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त हू नथा मञनि त इरसा जो कंट्रोल वफ़ाक़ खे ॾिनो वञे। इरसा जो कंट्रोल वफ़ाक़ खे ॾियण जे हक़ में नाहिनि। ज़फ़र महमूद खे इरसा चेयरमैन मुक़ररु करणु कंहिं बि सूरत में क़बूल नाहे। सिंध में अमन अमान जी सूरत हाल गुज़िरियल 6 महीननि खां ख़राब आहे। संदन पहिरीं अवलियत सूबे में अमन अमान क़ाइमु करणु आहे। सेनेट जी ख़ाली थियल 6 सीटनि ते नंढी चूंड पोलिंग जारी। इस्लामाबाद जी 1, सिंध जी 2 ऐं बलूचिस्तान जी 3 सीटनि ते ज़िमी इलेक्शन थी रही आहे। इस्लामाबाद जी सीट ते यूसुफ रज़ा गिलानी चौधरी इलियास में मुक़ाबिलो। सिंध जे 2 सीटनि ते पीपल्स पार्टी ऐं सुन्नी इत्तेहाद काउंसिल जा उम्मीदवार आम्हूं साम्हूं। बलूचिस्तान जे 3 सीटनि ते 9 उम्मीदवार मुक़ाबिलो करे रहिया आहिनि। पोलिंग शाम 6 वॻे ताईं जारी रही। ॿिनि अॻूणनि वज़ीर-ए-आज़म खे सज़ाऊं ॿुधाईंदड़ एहतसाब अदालत जो जज मोहम्मद बशीर रिटायर थी वियो। मोहम्मद बशीर 13 मार्च 2012 ते एहतसाब अदालत में मुक़ररु थियो हो। 12 सालनि ताईं एहतसाब अदालत जज तौर ख़िदमतूं ॾियण बाद रिटायर थी वियो। जज मोहम्मद बशीर नवाज़ शरीफ, मरियम नवाज़, कैप्टन रिटायर्ड सफ़दर, PTI बानी बुशरा बीबी खे मुख़्तलिफ़ केसनि में सज़ाऊं ॾिनियूं हुयूं। मोहम्मद बशीर तोशाखाना केस जो फ़ैसिलो ॿुधाइण खां पोइ मेडिकली मोकल वठी छॾी हुई। इक़्तिसादी जाइज़े लाइ IMF mission Pakistan पहुची पियो। हुकूमत जो IMF सां ॻाल्हियुनि जो शेड्यूल तयार। परचून रियल एस्टेट ज़रिए आमदनी खे टैक्स नेट में आंदो वेंदो। 14 मार्च ताईं थींदड़ ॻाल्हियुनि जी कामयाबी जी सूरत में पाकिस्तान खे 1 अरब 10 करोड़ डॉलरनि जी क़िस्त जारी कई वेंदी। गोसपुर जे कच्चे में ॿिनि धुरनि में झेड़ो, हिकु ॼणो मारिजी वियो, 2 ॼणा ज़ख़्मी। जागराणी बिरादरी जे ॿिनि धुरनि में झेड़ो, دوران فائرنگ ۾ ارشاد جاگراڻي مارجي ويو، ٻه ڄڻا زخمي ٿي پيا، ڌرين ۾ فائرنگ جو سلسلو جاري آهي. ۽ دائود جهانپور ويجهو ڀاڳي جي فائرنگ ۾ مبينا چور مارجي ويو. محمد پور ٿاڻي جي حد ڳوٺ تنوير آباد ۾ گهر پنهنجا ۾ چوري جي ارادي سان داخل ٿيا. ڀاڳين جي سجاڳ ٿيڻ سان چورن ۽ ڀاڳين ۾ فائرنگ جي ڏي وٺ ۾ مبينا طور هڪ چور زخمي حالت ۾ پڪڙجي پيو، جنهن کي پوليس حوالي ڪيو. زخمي اسپتال نيندي فوت ٿي پيو. پوليس موجب مارجي ويل چور جي سڃاڻپ اوستا محمد جي ايري لاڙي واسي سهراب دستي طور ٿي آهي.